जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। चतुर्युगी नगरी रतनपुर के पावन भुइयां म पौराणिक काल ले ही विश्व के 51 शक्ति पीठ म ले एक मां भगवती महामाया विराजमान हे, जेकर साधना अउ उपासना तब ले करे जावत हे, जेन ह आज के नितांत भौतिकवादी युग म भी अनवरत जारी हे। एही कड़ी म ए बछर के चैत्र नवरात्रि के नवमी तिथि म मां महामाया अपन भक्त मन ल अइसन दिव्य स्वरूप म दर्शन दिहिस, जेकर बखान करत मन ह नइ अघाय। त देखव न्यूज़ 36 के माध्यम ले माता रानी के अलौकिक स्वरूप के दर्शन। नवरात्र के नौ दिन मानो पूरा रतनपुर ह माता रानी के आंचल म समा गए रहिस हे अउ नवमी तिथि म मां भगवती के राजसी श्रृंगार करे गइस। ओकर बाद मां जगदम्बा ह अपन भक्त मन ला साक्षात दिव्य अलौकिक स्वरूप म दर्शन दिहिस। सिद्धिदात्री स्वरूप विभिन्न स्वर्ण आभूषण ले युक्त ये रूप के दर्शन पाए के खातिर भक्त मन के सैलाब ह उमड़ पड़े रहिस, जेकर ये अद्भुत ममतामयी स्वरूप ला जम्मो श्रद्धालु मन भाव भक्ति ले अनवरत निहारत मंत्रमुग्ध हो गइन। मां महामाया के ये राजसी श्रृंगार म सोन के मुकुट, रानीहार, चंद्रहार, कंठहार, मोहरहार, कुंडल, नथ, करधन, सांटी, बिछिया आदि ले सुसज्जित 3.5 किलो स्वर्ण आभूषण ले युक्त रहिस। मां भगवती के ये अनुपम छवि के बखान शब्द म नइ करे जा सकय। ये मनमोहक नयनाभिराम रूप ल अपलक निहारे के बाद भी भक्त के मन ह नइ भरय। माता रानी के समक्ष अवइया प्रत्येक साधक अउ उपासक मन एखर अनुभव कर सकत हे। राजसी श्रृंगार के बाद माता रानी ल राजसी नैवेद्य 56 भोग अर्पित करके महाआरती करे गइस। ओकर बाद ब्राह्मण मन ल बिठा के उंखर भोज के आयोजन करे गइस। तत्पश्चात देवी स्वरूपणी कन्या कुंवारी मन के पांव धुलवा के मंदिर अध्यक्ष के द्वारा उंखर आरती करके उपस्थित कन्या मन ला भोजन कराए गइस अउ आखिरी म ओ जम्मो कन्या मन ला दक्षिणा अउ उपहार दे के विदा करे गइस। माया देवी के नौवें दिन माँ महामाया का राजसी श्रृंगार किया गया है। लगभग 3.5 किलो के जेवर माता जी आज पहनी है, जिसमें छत्तीसगढ़ की परंपराओं के हिसाब से मुंदरी है, पायल है, करधन है, पुतरी है, कानन कुंडल है, ये सब का आज पूरा श्रृंगार किया गया है। माता जी के आज की जो तैयारी है, उसको हम लोग राजसी श्रृंगार कहते हैं। आज के दिन कन्या भोज और ब्राह्मण भोज एवं यहाँ के जो प्रबुद्ध नागरिकों के साथ भी प्रसाद का वितरण किया जाता है। मैं अपनी ओर से और महामाया ट्रस्ट की ओर से रामनवमी पर्व की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। सब मस्त रहें, स्वस्थ रहें, खुश रहें। माँ महामाया उनकी सारी मनोकामना पूर्ण करें।